श्रवण कुमार नाम के एगो लड़का अपना पिता उद्यान ऋषि के और माता चंद्रकला के कांवर में बैठा के तीर्थ यात्रा करावत जाके कहले कि बबुआ तू के हो कहां से आई बड़ो का करे खातिर आई श्रवण कहले कि दशरथ जी हे राजा जी हे राजन हमार नाम श्रवण हो यही जंगल में हमार माई बाबू अंधा अंधे उद्यान ऋषि और चंद्रकला जंगल में बालो जात रहनी है तीर्थ यात्रा करावे प्यास लागल है पानी भरे खातिर रहनी है तब तक और बान हमरा के आके मार कहले लोग के बड़ा काड़ा बा यही ने बोला तक हिउ पियैया नेग मांगे ला लो तो देखी काटा हवा पर कोनो भरोसा नहीं के कि वो का मांग दी है कहे के हुपा लांगवा दे दी 4 कट्ठा जमीन चल के लिख दी बालू पानी डाबे कर कहू गाय दे दी तो नौआ हमरा नामे लिख दी तो हई घाट के बालू हमरा नामे कह दी एने के ब्यास प्रसंग उठावले जहाँ एगो श्लोक चाहे चौपाई बोलले का कि रघुकुल रीत रीत सदा चली आई लुंगी में से माटी झारत 2-4 जना खार होई लोगा कहलो कि चल चल रहो चल ई बेअसवा सारवा कुछ ना गाई। अब देखिए कहानी हमारे कहां से बात कहां से राजा दशरथ जी अपना तीनों रानी के बुला के कुछ गुप्त बात बताओ तारा क्या बताओ तारे हो सुमंत्र जी आ गई बड़े राम और लक्ष्मण सीता के वनवास छोड़ करके दशरथ जी कहले रहले कि केहू एक आदमी के आवे के चाहिए सुमंत्र से पूछल गई केहू आइल केहू ना राम राम कही राम कही राम राम कही राम मुंह से उनका 6 बार राम राम निकलल बा बाकी मरे से पहले अपना तीनों रानी लोग बोलौले बाड़ अब बुला के लगवे बैठौले बाड़ आ कहत रे का कहत रे कुछ बुझाते नहीं याद आवे ओ अनहरू के बतिया अनहरू कुछ बुझाते नहीं रानी लोग कहलस अनहरू ई के ह कल जब हम अपना जवानी अवस्था में पैसा ली देखें लयदारी पर तो सब लोग पुरस्कार देवेला जे कथा कहानी गीत संगीत पर पुरस्कार देवेला उहे ओरिजिनल लयदार हो राजकुमार यादव जी राजद नेता नौबतपुर के धरती से हमरा के 100 रुपया दे के मान सम्मान बढ़ाउने जय हो दिल से प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा लागल कौशल्या सुमित्रा के कैसे कहले कि रानी वो बेरा के बात बा के बेरा के जब हम जवान रहने ओ बेरा जंगल में हम शिकार खेलत रहे हरिन के बंदी बनावे के मारे के शौक बड़ा रहा शिकार ही करे खातिर वन में पहुंचल रहने ठीक वही समय श्रवण कुमार नाम के एगो लड़का अपना पिता उद्यान ऋषि के और माता चंद्रकला के कांवर में बैठा के तीर्थ यात्रा करावत जब तीर्थ यात्रा करावत रहले वो जंगल में पहुंचले जब मार्ग में वो जंगल पड़ल
तो उनका माई बाबू अंधा अंधी के प्यास लागल। लागल अंधा अंधी अपना बेटा सरवन से कहलस लो। का भिखारी बाबा के भाव हो। कैसे कैसे आरे बेटा हो तनी पानी पियावा अरे बेटा हो तनी पानी पियावा बेटा हो तनी पानी पियावा पानी पियावा तनी हियारा जुड़ावा पानी पियावा तनी हियारा जुड़ावा जल्दी से जल भरी लावा यार बेटा हो तनी पानी पियावा बेटा हो तनी पानी पियावा। श्रवण कुमार हाँ कंधा पर से माई बाबू के कांवर के उतरल हाँ आ हाथ में कमंडल लिहले हाँ आ चल गईले ओही जंगल में एगो तालाब रहे। ओ तालाब पर चल गईले पानी भरे खातिर। बाकी वो तालाब में 2 गो घाट बनाव रहे। एगो पशु पक्षी के पानी पिए खातिर और एगो मनुष्य के पानी पिए खातिर। श्रवण कुमार अनजान रहले मनुष्य के घाटवा पर ना जाके चल गईले पशु पक्षी वाला घाट आ जाके जब सही पानी भरत रे तब विचार करो कोनो खाली वस्तु अगर हमनी के पानी में डुबाई तब बुलबुलाहट के आवाज आवे। खाली कमंडल जब डूबवले पानी भरे खातिर श्रवण कुमार पशु पक्षी के घाट और से ध्वनि यानी आवाज सुनाई दिहलस राजा दशरथ जी के। बाण निकलने तरकस में से जौना बाण के नाम रहे शब्दवेदी बाण। शब्दवेदी बाण के काम यह होला कि जौना एरिया से शब्द ध्वनि उ निकल के आवत होई उ बाण वही जगह पर जाके अटैक करे। शब्दवेदी बाण निकाल के तरकस से धनुष पर बोझले और मार दिहले। बाण जाके ओ जा लागल उनका कि कोनो हरिण पानी पियत रहे लेकिन वो हरिण ना वो तो मनुष्य श्रवण कुमार रहल। जाके श्रवण के छाती में बाण लाग गइल गिर गई ले कहले हाय राम हाय राम हाय राम हाय राम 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 जब आवाज सुनले दशरथ जी कहले कि अरे अरे दादा तो लागता कि कोनो हरिण के ना ना ये हमरा हाथ से कोनो मनुष्य के हत्या हो गई। दौड़ल पहुंचल बारे जाके कहले कि बबुआ तू के हो कहां से आई बाड़ो का करे खातिर आई श्रवण कहले कि दशरथ जी हे राजा जी हे राजन हमार नाम श्रवण हो। यही जंगल में हमार माई बाबू अंधा अंधे उद्यान ऋषि और चंद्रकाला जंगल में बालो जात रहनी है तीर्थ यात्रा करावे। प्यास लागल है पानी भरे खातिर रहनी है तब तक और बान हमरा के आके मार लेकिन अब तो लागत कि हमार प्राण ना बाची लेकिन जौन कमंडल में पानी बा ई पानी जाके हमरा माई बाबू के जरूर पिया दे। बाकी हाँ पानी पियाई एकरा पहले मत बताए कि तहार बेटा श्रवण दुनिया में नहीं खान न तो हमार माई बाबू पानी ना पिए। अतने कही के श्रवण कुमार प्राण त्याग दिहले। हाथ में कमंडल ले ले पानी सहित दशरथ जी पहुंचल बारे अंधा अंधी के पास पैर के तो देखिए अंधा जे होई नु आँख से वो आहट के बहुत कमयाब होला तेज होला लोग। आँख भगवान नहीं खोल दे लेकिन और यह लाठी धो के पता चल जाए कि ओकरा कहाँ तक रोड बा आ केने से गाड़ी आई केने एक पैरिया बा उ लाठिए के सहारे कहाँ से कहाँ चल जाए। कुछ दिव्य शक्ति एक ही गो तानहर 1200 रुपया गिन के बता दिए 10 टकिया हो के 100 टकिया मनोज शर्मा बोले तो
दिव्य शक्ति होला। कलाकारे में ढेर अनहर बा लोग, वो लोग के माई के कृपा बा। अंधा अंधी के जब आहट परल पैर के खराऊ के टक टक कहले कि बेटा बेटा सरवन बेटा सरवन सरवन आ गई बेटा बेटा ए बेटा बड़ा लेट कैला है। बड़ी जोर से प्यास लागल का जंगल में कहीं नजदीक तालाब ना मिलत रहलका, लेकिन ओ जा सरवन बारन की बोला ले बेटा बेटा तब वो नहीं खन बोला। यकीन भइल कि कहली कि लागत कि तू हमार बेटा ना हो। काहे कि हमार बेटा कोनो भी मुसीबत में रहते तो कहते कि माई हे कारण लेट भइल हा है लो पानी ले आ देले बानी पी लो। तू के बारो बोलो जल्दी बतावो बोलो अन्ना तो हम श्राप दे हो। श्राप के नाम सुन के दशरथ जी कहले कि ना बहिना ऐसा बात ना, हम बतावत तनी कि हम के हई। कह तारे का कि अयोध्या नगरिया बहिना अरे घरवा दुआरवा हो दशरथ जी बाटे हमरो नाम। अरे खेलत शिकारवा बहिना अरे जंगल भीतरवा हो जानो। कलश लोग जे का हमार बेटा सरवन ये दुनिया में नहीं खा। दशरथ जी कहले कि ना बहिना हमरा से आज तो एगो बहुत बड़ा अन्याय हो गई। हैली पानी पी ली अपन प्यास बुझाई। कलश लोग जे हम पानी पीही यही पानी के कारण हमरा बबुआ के जान चल। अब हम पानी पियब एक तब पियासे जान जाते रह, दूसरे बेटा के वियोग और सब के कारण ई पानी है। और इहे पानी तू पिए के कहता रहो जा जा। अब हम तो अपना बेटा के वियोग में तरफ तरफ के मरिए जाई, लेकिन एगो दिन आई राजा कि तू अपना बेटा के वियोग में तरफ तरफ के मर जाई। अतना कही के अंधा अंधी अपन प्राण त्याग दी। दशरथ जी के वो बतिया कुछ अच्छो लग रहा। काहे काहे अच्छा लग रहे? काहे कि वो बेरा उनका एको संतान ना रहे। सोचले कि ये भाई एको तो संतान नहीं थे, मान लो कि अंधा अंधी शरापे देले बालो तो उस शराप ही हमरा खातिर वरदान के रूप में बा। आखिर लोग के शराप के भी कारण हमरा संतान होई तब नु ओकरा वियोग में मरो। आ कमंडल के पानी ले ले पहुंचल बड़े कहाँ गुरु वशिष्ठ जी के पास जाके सब बता दिहले कहानी। गुरु वशिष्ठ जी कहले कि राजा राजन तू एक बाण में एगो सरवन के ही ना तीन तीन आदमी के जान ले ले तार ब्रह्म हत्या लाग जाई और कुल हत्या के कारण तारा पाप लागी तो पाप के जड़ ई पनिए बा। पानी में ब्रह्म हत्या छुपल पानी में ब्रह्म हत्या बा। कले जी गुरुवर कोनो ऐसा उपाय बताई जौना से ए ब्रह्म हत्या से उग्रीन हो जाए। कले जी एक उपाय बा श्रवण के और उनका माता पिता के श्राद्ध करावो। श्राद्ध क्रिया में विप्रदेव ब्राह्मण लोग के बोला के ब्रह्मभोज करावो।
आ इहे पनिया हाँ चलवा दी। आहा अगर ये पानी ब्राह्मण लोग पी गए हाँ तब बुझिए कि ये पाप से उगरीन हो गइला ठीक ऐसा ही कहले बड़ा। हाँ पात बिछ गइल बा, ब्राह्मण लोग आइल बा, श्राद्ध क्रियाक्रम हो रहल बा, हाँ हाँ आ पतल चलल बा, हाँ आ उहे पनिया राजा दशरथ जी चलवा दिहल। आहा तो कुछ लोग के नियम रहेला कि पहले हाथ उथ धोई लोग, पतल में पानी छीटी लोग, 2 कुला पी ली लोग, एकरा बाद खाना ग्रहण करेला। आ कुछ लोग बाकी खा ली एकरा बादे पानी पिए ना। हाँ जी आधा यानी कुछ ब्राह्मण लोगों में से पहले 2 घूंट पनिया पी ले रहे, आ कुछ लोग बाँचा रहे, हाँ तब तक आकाशवाणी भइल कि "ए ब्राह्मण, इस पानी को नहीं पीना है, इसमें ब्रह्म हत्या छुपा हुआ है, जो भी इस पानी को पिएगा वो पाप का भागी बनेगा। अब जे ना पीले रहे वो तो खुश रहे, लेकिन जितना लोग पीले रहे वो लोग कहते कि राजा तुम्हारा साथ में बहुत बड़ा न्याय कैले बारो, छल कैले बारो, हमरा संगे छल कर दिहल। राजा दशरथ जी कहनी कि हमरा से गलती भइल बा, बाकी एकरा बदला में रउआ जवन मांग दे वो हमरा मंजूर बा। तो जितना वो ब्राह्मण लोग पनिया पी ले रहे वो आज के डेट में कटाहवा बाभन के गिनती में, वो लोग के घर से बहरी खियावल जाला, घर से बहरी खियावल जाला, पीपर तर घाट जहाँ टंगाला उ लोग कटाहवा ब्राह्मण बा। आ जितना लोग उ पनिया ना पीले रहे तो उ जाने कि आजो ब्राह्मण बा जे बियाहो के विधि करावे ले, श्राद्धो के विधि हाँ करावे ले, उ में एगो कटावा ब्राह्मण बारे, ओ में एगो कटहो ब्राह्मण आइल बाड़े, खरा अब के रह जाओ। अब देखी कि उ जौन पानी रहे तो आज तक पानी बा ना, उहे पानी के रूप में आज हमने के कटाहवा लोग के घी पियाइले। परक करबा, हाँ कहेला लोग के बड़ा काड़ा बा, यही ने बोला तक घी पियैया नेग मांगेला लोग। तो देखी कटाहवा पर कोनो भरोसा नहीं है कि वो का मांग दी है, कहे के हो पलंगवा दे दी, 4 कट्ठा जमीन चल के लिख दी, बालू पानी डाबे कर कहू गाय दे दी, तो नौआ हमरा नामे लिख दी, तो हई घाट के बालू हमरा नामे कह दी। उ कुछ मांग ली है काहे कि कहिए कि हमरा और पाप के पियतानी, तो ये पाप के पियाई हम जवन मांगब रउआ देवे के परी। इहे जाने के श्राद्ध भइल बा, दशरथ जी करौले बाड़न, चंद्रकाला उद्यान ऋषि और श्रवण कुमार के एगो छोटा सा दस्तान रहल हा। आ इहे कहानी दशरथ जी अपना तीनों रानी के सुनावत रहले, आ सुना के 6 बार राम राम कही के दशरथ जी अपना पुत्र के वियोग में प्राण त्याग दे। कहानी के ही जे रह देता, एक आध गो लयदारी अब गा दी।